नावा नेलोर देशेम तोरी जोहार। मंता माटाते वेंडनोन तेप मीवा सोबेतोरा स्वागत मिंदे। नेंड मंता माटातगा अणदाम मम भारत सफलता माटाकिन संगाड़क वेहतकाल। इदे लेंजते सुरुते भारत इटलीती नाउन नकाय मोलाता दिन्सतोन ततनिक सफलता। अद दिन्स अवलोकितेश्वर पद्मपाणि तद 1000 वर्षते बड़ दीबे पांतद मूर्ति। इद मूर्तितोन चुडुन वर्षा मुन्ने बिहार तग गया तग देवी मंदान जागा कुंडलपुर मंदिर तिना डोंगी मत्तोर। मती बेले बेले कीसी वेंडे इद मूर्ति भारत ते वेंडे मल्स वत्ता, वेंडे दोरकता। इलेकेन चुडुन वर्षा मुन्ने तमिलनाडु ते वेल्लूर तिना देवुड आंजनेयर हनुमान जीनद मूर्ति डोंगलोर डोंगी मत्तोर। हनुमान जीनद इद मूर्ति बड़ 6-7 वर्षा पांताद मत्ता। इद लेंजता अणदाम ते ऑस्ट्रेलिया तिना मनकिन दोरकता। संगतरोरी हजारों वर्षा मुन्नेता इतिहास ते देशेमता चेपा चेपा नाके बिड़िया बिड़िया रका रकाता मूर्ति बने मासोरेन मत्ता। अवेनग नेक्काय मान मत्ता, ताकोत मत्ता। आड़ रका रकाता बने मासी मत्ता। आड़ मनवाव सोबे मूर्तितनाव इतिहास, मुनिटाव माटा, अचुटा वेलताव प्रभाव वेंड तोपिता। इद भारत मूर्ति पाड़नाव नक्काय नला उदाहरणी मत्ता। इवेन संगे मनवा माने मायना माटा जोड़े मासी मत्ता। मती मुन्ने नर्गे मूर्तिकिन डोंगी डोंगलोर दूसर देशमकिन वम्मी मत्तोर। बेचुड़ इद देशेम बेचुड़ अद देशेम तगा वम्मोर मत्तोर। ओरकिन इवेन इतिहास ते बाताय मतलब इल्वा मत्ता। अदेना मान श्रद्धा ते बाताय मतलब इल्वा मत्ता। इव मूर्तिकिन वेंडे ततनाद भारत त मैदे मनवा जिम्मेदारी मत्ता। इव मूर्ति भारत त आत्मा तद अवेन माने मायना चीना मिंदे। इवेना मुनेटाद ऐतिहासिक महत्व बड़ मिंदे। इद जिम्मेदारीकिन समझे मासोरेन भारत अवेनकिन ततनी कोशिश कियान मोदोल कित्ता। इले कित्तांके डोंगानद आदोत्तो नुचुन वेर पेर्स्ता। बेव देशेम तग मूर्तिकिन डोंगी ओसी मत्तोर इंजे ओरकिन बड़ लगे मत्ता की भारत त संगे रिश्तातोन सुधरेम कियानद बड़ नक्काय महत्व मिंदे। बारितके इवेन संगे भारत त आलचुड़ी मान जुड़े मासी मिंदे। भारत त श्रद्धा जुड़े मासी मिंदे। आड़ ओंडाके उड़ितके मानेरा मानेर संगे जुड़े मासी मंदान ताकोत्तोन बड़ पुटिकी अमता। इंजे इंजे चुडुन नेटिन मुन्ने मीड़ उड़तिरे बेने की काशी तगटिना डोंगतद यायो अन्नपूर्णा देवीनद मूर्तितोन बड़ा वेंडे वापस तत्तोर। इद भारत त मैदे बदले मायनद विश्वत उदाहरण। 2013 वर्षते कम ते कम 13 मूर्ति भारत तग वासी मत्ता। मती मुनिटाव 7 वर्षतेने 200 ते दीबे नकाय मोलाताव मूर्तिकिन भारत सफलताते वेंडे आपस तत्ता। America, Britain, Holland, France, Canada, Germany, Singapore, ईसोंताव नर्गे देशेम भारत ता इद भावनातोन समझे मत्तोर आड़ मूर्तिकिन वेंडे मन्नगा ततनिक संगीतोर। नन्न नीरे अमेरिकांज मत्ता चुटे अगा नाकिन नकाय पांताव पांताव नर्गे मूर्ति आड़ अवेनाव सांस्कृतिक महत्वताव नर्गे जाकी दोरकता। देशेम ता बेदे वेंड नकाय मोलता दिन्स वेंडे आपस दोरकितके अचोन इतिहासतोन माने मायनोड़, आस्थातोन माने मायनोड़, आड़ मुनेटा संस्कृति ते जुड़े मत्तरोर, आड़ हिंदुस्तान तगा मंदनोड़ सोबेतोर्क नकाय नल लगे मात्ता। संगतरोरी भारत संस्कृति आड़ तंव मुनेटाव जाकीन संगाड़ वेहचोरेन नन मीकिंग मंता माटते इर्विरा संगे कली कींतान। नेन्नाड़ फेसबुक, ट्विटर आड़ इंस्टाग्राम तगा तंजानिया तोर इर्विर तमुर एलाड़ कीली पाल आड़ अवेन एलाड़ नीमा नकाय चर्चाते मिंदेर। आड़ नाकिन पक्काय भरोसा मिंदे की मीड़ बड़ा वेरकिन केंजतीरे बेने ओरा लोपा भारत ता पाटा डाकता मैदे नकाय मन मिंदे। आड़ अदेनके ओरकिन नकाय मुल पुंदमतोर। पौटोन करसिकियान ओरा तरीकतेने पुंदनी कायम तकी ओर इद काम तमैदे बेचोर मेहनत कियमतोर। इंजे इंजेन झंडा पंडुम नेटेन मनवा राष्ट्रगान पाटा जन गण मन पारोर ओरादोन वीडियो उडनिक दोरकी मत्ता। चुडुन नेटिन मुन्ने ओर लता जीनद ओन पाटा पारी अदेनकिन श्रद्धांजलि ईसी मत्तोर। नन ओरद इद नकाय नलोड़ बूतात मैदे इर्विर तम्मुर एलाड़ किली आड़ नीमाकिन नकाय नल इंजोर के तमतान। चुडुन नेटिन मुन्ने तंजानियाते भारतीय दूतावास तगा ओरकिन सम्मान बड़ा ईसी मत्तर। भारत ता पाटा डाकते ईसोंता जादू मिंदे की इद सोबेतोर्क मन वांता। नाकिन एजा मिंदे चुडून वर्षा मुन्ने 150 ते दीबे देशेम तोर पाटा पारनोड़ संगीतकारलोर तम्व तम्व देशेम तगा तम्व तम्व वेशभूषाते बापूजीनद मन मत्तद भजन वैष्णव जन पाटातोन पारनाद नकैनल कोशिश कीसी मत्तोर। नेंड इंजे भारत तन्व आजाद अत्त 75 वर्ष अत्त पंडुम मानेम आयमत्त। अदेनके देशभक्ति पाटाकिन पारनाद ईसोंतद बूता किया पड़दितोर। बेगय दूसर देशेम तोर मानेरकिन अगटोर नक्कय नलटोर पाटा पारनोड़किन भारत तव देशभक्ति पाटा पारनिक केल्लाट। इच्चोरे अयो तंजानियाते किली आड़ नीमा भारत ता पाटाकिन पौटोन करसी कीसोर पारमतोर इतके मनव देशेम तगा मनव देशेम त नर्गे भाषाते रकरकताव पाटा मिंदे। मम बेनोरे गुजराती पेकोर तमिल पाटा पारावाले, केरल तोर पेकोर आसाम ताव पाटा पारावाले, कन्नड़ भाषा तोर पेकोर जम्मू कश्मीर ताव पाटा पारावाले, इले कीसी ओंड ईसोंत माहौल बना किया पड़दिताल की मम्मा इदेनग ओंडोय भारत नलोड़ भारत तोन पाड़ान पड़दिताल। इच्चोरे अयो मम आजादी ता अमृत महोत्सव पंडुमकिन ओंड पूना तरीकाते माने माया पड़दिताल। नन्न देशेम तोर लेयोरकिन केतम तान की वराट भारत ता भाषा नाव नक्कय नल पाटाकिन मीड़ मीवा हिसाब ते पारिस मंजी वीडियो बना कीमुट। नक्कय नल मीकिंग केंजितोर पुंदितोर। आड़ देशेम ता रकरकताव हिसाबकिन पूना पीड़ितोर पुंदितोर। नावा नेलोर देशेम तोरी इंजे चुडून नेटिन मुन्ने मम्म मनवा मातृभाषा ता दिनाम तोन माने मत्ताल बुद्धि नोरी अद मातृभाषा इंदान माटा बेगटिना वत्ता अद बेगटिना पुट्टा इदेन संगाड़ नक्कय नला केत्ता पड़दितीर। नन्न मनवा भाषा ता मैदे इच्चोरे केतितान की बेले मनवा बतकाड़किन मनवा यायो पोरपिता आलेकेन मनवा मातृभाषा बड़ मनवा बतकाड़किन पाड़िता। यायो आड़ मातृभाषा इव रेंड कली बतकाड़किन दुरुस्किंता। बेले मम्मा मनवा यायोकिन विड़सा परवाल आलेकेन मनवा मातृभाषा तोन बड़ा विड़सा परवाल। नाकिन पीनाकेन मुनेटत ओंड माटा सुरता मिंदे अचुट नन्ना अमेरिकांज मत्तान अग्गा अड़के अड़के कुटुमतोर अग्गा दायना मोहका दोरकी मत्ता। ओंड तेप नन्ना ओंड तेलंगा कुटुम तगा अंज मत्तान अग्गा नक्कय वेड़कतोन उड़निक दोरकी मत्ता। ओर नाकिन केत्तोर की मम्म मनवा कुटुम ते नियम बना कित्तोम की बेचोर वेंड काम बुता मतके बड़ मम सहाड़ता बैदे मनोत क्याचोन कुटुम तोर उमकेतोम नरका डोडा ओंडोय टेबुल ते संगे उद्दी तिंतोम। आड़ सोबेतोम डोडा तिंदान पय सोबेतोम तेलुगु भाषा तेने माटा वेहतितोम। बेनो पेकोर अगा पुट्टी मत्तोर ओरकिन मैदे बड़ा इद नियम मत्ता। तमवा मातृभाषा ता मैदे अद मयातोन उड्स नाकिन नक्कय वेड़का वासी मत्ता। संगतरोरी आजादी ता 75 वर्षात पेरके बड़ चुडुन मानेड़ ईसोन आलचुड़ते बतकम तोरकी ओर तमवा भाषा, तमवा करदना, तिंदना तान पोइस पेरके मुन्ने आंतोर। मती ईले दुनिया तगा बेगाय ईले इल्ले। मनवा पुटुल ता भाषातोन गर्व ते वेहतवाले आड़वा मनवा भारत इतके भाषाकिन संगाड़ इच्चोर समृद्ध मिंदे की अदेन बेनोर दूसर तोर बाताय वेंड केत्ता परवोर। मनवा भाषानत सोबेड़क बिड़िया नलोड़ा माटा इद की कश्मीर तिना कन्याकुमारी एवना, कच्छ तिना कोहिमा एवना, नर्गे भाषा हजारों बोली ओर्तुंक ओर्तु अड़के मंदे मती ओंडेन ओंड कली मिंदे। भाषा नर्गे भावम ओंडोय। नर्गे समयतिना मनवा भाषा ओर्तुंक ओर्तिना सीके मासोरेन तमकिन विकास कियमत। भारत तग दुनिया ता सोबेड़काय पांतत भाषा तमिल मिंदे। आड़ इद माटते सोब्बे भारत तोर गर्व आयवाले की दुनिया ता इच्चोर बिड़िया विरासत मन्नगा मिंदे। भारत तोर कम ते कम 121 इतके माकिंग गर्व आंत की 121 रकरकताव मातृभाषा ते कलिई मिंदे। आड़ अवेनगा 14 भाषा ईसोंताव की 1 करोड़ ते बड़ दीबे मुल अदेन दिन्नाल वेहतितोर। इतके यूरोप देशेमक नगा बेचोर मुल मिंदेर अद्देन काय दीबे मानेर मन्नगा अड़के अड़के 14 भाषानगा जुड़े मासी मिंदेर। 2019 वर्षाम ते हिंदी भाषा दुनिया ते सोबेड़काय दीबे वेहतन भाषात नंडमा 3 नंबर ते मत्ता। इद माटात संगाड़ बड़ सोबे भारत तोर्क वेड़का वाया वाले। भाषा अच्चा मोर्तुं कोर्तुर वेहतन दे अयो मती भाषा समाज ता संस्कृति बतकाड़ तो नलकीसी तासनद बूता बड़कींता। तमवा भाषा तो नलकीसी तासनद ईसोंतदे काम सूरीनाम तगा सुरजन परोई जी कियमतोर। इद लेंजता 2 तारीख नेटेन वोर 84 वर्षानोड़ अत्तोर। ओना लोत्तोर मुनिटोर बड़ा नर्गे वर्षा मुन्ने हजारों कूली काम कियनोड़ा संगे बतकनीक सूरीनाम तगा अंजमत्तोर। सुरजन परोई जी हिंदी भाषा ते नका नलोटाव पाटा वेसुड़ी रासितोर। अगटोर राष्ट्रीय कविलोरा पेदेरते ओना पेदेर वांता। इतके नेंड बड़ ओना मनते हिंदुस्तान ता एजा मिंदे। ओना काम बुता तगा हिंदुस्तान ता तोड़ीता नल्लोड़त गब मिंदे। सूरीनाम तोर मानेर सुरजन परोई जी नद पेदेरते ओन संग्रहालय पाड़तोर। नाकिन मैदे इद नकाय नल माटा की 2015 वर्षाम ते ओनकिन सम्मान इयनद मोहका नाकिन दोरकी मत्ता। संगतरोरी नेंडता दिनाम तेने इतके 27 फरवरी नेटेन मराठी भाषा ता गौरव दिवस बड़ मिंदे। सोब्बे मराठी दादाल एलाड़किन मराठी भाषा दिवस ता हार्दिक शुभकामना। इद नेटेन मराठी कविराज विष्णु बावन शिरवाड़कर जी, श्रीमान कुसुमाग्रज जी किन समर्पित मिंदे। नेंडता दिनाम तेने कुसुमाग्रज जी नद पुटुल दिनाम बड़ मिंदे। कुसुमाग्रज जी मराठी भाषा ते पाटा वेसुड़ी लिखा कित्तोर। नर्गे नाटकी लिखा कित्तोर। मराठी साहित्य तोन पोर्रो तेहतनद काम कित्तोर। संगतरोरी मन्नग भाषानद तमवा दूसर महत्व मिंदे। मातृभाषा ता तमवा विज्ञान मिंदे। इद विज्ञान किन समझे मासोरेन राष्ट्रीय शिक्षा नीति तगा नाटेनग वेहतना भाषा ते पोड़ा कियन जोर इयमतोर। मनवा प्रोफेशनल कोर्स तोन बड़ा मम नाटेनग वेहतना भाषा ते पोड़ा किया वाले। अदेन संगाड़क नकाय कोशिशी आयमता। आजादी ता अमृत पंडु मोहकते इव कोशिशी किन मम सोबेतोम कली मंजी मुन्ने ओयनाद। नावा मन मिंदे की मीड़ बेदय वेंड भाषा तोन वेहतितीर अदेन किन नलोड़ माटा किन पुन्नूट आड़ बाताय बाता वेंड रासाटे। संगतरोरी चुडुन नेटिन मुन्ने नन्न नावा दोस्ती तोर केन्या देशम तोर मुन्ने प्रधानमंत्री मत्तरोर राइला ओडिंगा जिन संगे कली मत्तान। अद कलित्त मोहका नक्काय नल्ला मत्ता। मम नकाय नल्ला दोस्ती तोम मत्तोम कली नर्गे माटा वेहतनोम। मम इर्वोम वेहतापय ओडिंगा जी तमवा मेयाड़ किन संगाड़ केत्तोर। ओना मेयाड़ रोजमेरी किन ब्रेन ट्यूमर इंदन बेमाड़ आसी मत्ता। अदेन के ओर तमवा मेयाड़ किन ऑपरेशन किया केत्तोर। मती अदेना अंगड़ाम माटा इद मत्ता की रोजमेरी ना कोंडा तोपनद बंद अत्ता। मीड़ आलची उड़ाट की अद मेयाड़ हालोत बेले अत्ता आड़ अदेना बाबोना जीवा बेले अत्ता अंदाज कीसी उड़ाट। ओर दुनिया मेंडता अस्पताली नगा दुनिया तगा बेदेवेंड बिड़िया देशेम मिंदे अग्गा इलोज कियानिक नक्काय कोशिश कित्तोर। दुनिया ता बिड़िया बिड़िया देशेम नगा ओत्तोर मती अद नल्ला अइयो। अद इंजे नल्ला अइयो इंजोर आलचूड़ते मत्तोर। अगान बेनोरकोट ओनकिन भारत तग आयुर्वेद जड़ी बूटी इलाज कियानिक केत्तोर। ओर नकाय कीसी आरे मासी मत्तोर। मती ओर वेंडे आलची ओना माटा केंजी भारत तग केरला ते ओंड आयुर्वेदिक अस्पताल तग तमवा मेयाड़किन इलाज कियानिक केतनिक सुरु कित्तोर। नर्गे जेल मेयाड़ अग मत्ता। आयुर्वेद इलाज ते रोजमेरी ता कोंडा तोपनाद मोदोल अत्ता। मीड़ आलचा पड़दितिर की ओंड पूना बतकाड़ दोरकता लेकेन अत्ता। ओरा मेतके कुटुम तोरगा पूना वेस पूना बतकाड़ मल्स वत्ता लेकेन अत्ता। आड़ ओडिंगा जी कंडीर पेसी कीसोर नाकिन केच्चोर मत्तोर की ओना मन मिंदे की भारत ता आयुर्वेद ता ज्ञान विज्ञान किन ओर केन्या तगा ओंतोर। बेसोंता पोदला अद काम ते वांता अवेन उर्सकी अवेन लाभाम नर्गे तोर्क इयनिक ओर कोशिश कींतोर। नाकिन मैदे नकाय वेड़कता माटा की मनवा भूम आड़ परंपरा ते ओना बतकाड़ तिना इच्चोर बिड़िया तिपाल जुई अत्ता। इद केंजी मिकिन बड़ वेड़का वत्ताय बेने। सोबे भारत तोर्क गर्वत्ता। मम सोबे पुत्तोमे की ओडिंगा जी, अचाम अयो, गुल्ले दुनिया तोर लाखों मुल आयुर्वेद दवाईता इलेकेन लाभाम पोइतम तोर। ब्रिटेन तोर प्रिंस चार्ल बड़ आयुर्वेद दवाई तोन नकाय मन कियनोड़। बेचुड़ वेन नन्ना ओन संगे कलित के ओर आयुर्वेद दवाई ता माटा किन वेहती तोर। ओर भारत ता नर्गे आयुर्वेदिक संस्था किन पुत्तोर। संगतरोरी 7 वर्षा मुन्ने देशेम तग आयुर्वेद ता प्रचार नकाय आयम ता। आयुष मंत्रालय पाड़ीस इलोज कियनाव बेमाड़ नल कियनाव मुनिटिना चले मायनाव तरीका किन सोबेतोर्क पुंदी कियान संकल्प किन बल्लाम दोर्कता। नाकिन ईद माटते वेड़का मिंदे की चुडुम वेला मुनिटिना आयुर्वेद दवाई ता क्षेत्रते बड़ा नर्गे पूना पूना बूता मुन्ने वायमता। इदे लेंज ता अणदाम आयुष स्टार्टअप चैलेंज इंदनद शुरू आसी मत्ता। अद बात इतके अद क्षेत्रते बूता कियनोड़, पूना मोदोल कियनोड़ किन खोजा कीसी ओर किन संग इयान काम कियनद। इद क्षेत्रते काम कियनोड़ लेयोर किन नावा निवेदन मिंदे की इद बूता तग जरूर कलियाट। संगतरोरी ओन तेप सोबेतोर कलिyi बाताय कियनिक तियारत क्याचोन नक्काय नल बूता आंता। समाज तग ईसोंताव नकाय बदले मत्ता उड़निक दोरकमता। सोबेतोर कलिyi काम कियनाद तोपमता। मिशन जल थल पेदेरतद ईसोंतदे ओन जन आंदोलन कश्मीर ता श्रीनगर ते चले मायमता। इद श्रीनगर ता झील आड़ एरवी नग साफ सफा आड़ अवेन किन मुन्ने मत्त लेकेन कियनद नक्काय नल्ला कोशिश। मिशन जल थल ते कुशल सार आड़ गिल सार तग बूता कियनद मिंदे। सोबेतोर कली काम आयमता संगेन पूना पूना तरीका ते बड़ नक्काय नल्ला बूता आयम। बेग बेग अतिक्रमण अत्ता, बेग बेग सरकारी जागातोन कब्जा कित्तोर, अदेन पता कियनिक मैदे बड़ा, इद क्षेत्र तग सर्वे किया केत्तोर। इदेन संगेन प्लास्टिक तोगतोन जुई कियनिक, तोगतोन सपा कियनिक अभियान वेन चला कित्तोर। मिशन त दूसर चरण ते पांतद एर दायन चेनाल तोन आड़ झील तोन निहतनिक 19 एर दाव झरना किन नल कियान बूता बड़ चले मायमता। इद एरदोन वेंडे जमा कियान प्रोजेक्ट ता महत्वतोन दीबे मुल पुन्नीर इंजोर अग मंदनोड़ लेयोर किन वाटर एम्बेसडर बना कित्तोर। इंजी अग मंदनोड़ नाटेनोड़े गिल सार इंदन एर ता झील तग पिट्टे आड़ कीके पेरसी कियानिक कोशिश कियमतोर। नन इद नक्काय नला कोशिश तमैदे श्रीनगर तोरकिन नर्गे नर्गे बधाई इयमतन। संगतरोरी 8 वर्षा मुन्ने देशेम तग स्वच्छ भारत मिशन मोदोलासी मत्ता, अद इंजेड वेलते नक्काय पेर्सता पुना पुना तरीका जुड़े मत्ता। भारत तग मीड बेगाय वेंडात के उड़ी तीर की साफ सफाता बूतात संगाड़क बाता इतके बाता पूना कोशिशी आयाय मुन्ता। आसाम ता कोकराझोर तग इसोन्ता देवण पूना बूता तद नाकिन पता चले मत्ता। अगा मॉर्निंग वॉकर्स इंदनद ओन समूह तोर साफ सफाता आड़ अरवाल कोकराझोर इंदन मिशन ते नक्काय नल बूता तोन मोदोल कित्तोर। ओर सोबेतोर कली पूना रोड ता चेपते 3 किलोमीटर मार्गेम तोन सफा कीसी स्वच्छता प्रेरक ता संदेश तोन केत्तोर। इलेकेन विशाखापट्टनम ते स्वच्छ भारत अभियान तग्गा प्लास्टिक ता जागा ते गिसिड़ ता जोरा किन काम ते ततम तोर। अगटोर पर्यावरण तोन नेला तासनिक मैदे प्लास्टिक तोन बंद कियान अभियान चला कियम तोर। इदेन संगे संगेन तम्व लोह किनगा तोग तोन अड़के अड़के कियनिक बड़ा उमके तोर केतम तोर। मुंबई ता सोमैया कॉलेज तगा पोड़े मायनोर पेकोर स्वच्छता अभियान तगा सुंदरता इतके सोक तोन काल्प तोर। ओर कल्याण रेल स्टेशन ता नट्टा दीवाल नगा नक्काय सोकिनव छापा फोटो पाड़तोर। राजस्थान ता सवाई माधोपुर ता ओन नक्काय नल बूता नव जानकारी ते वत्ता। अगटोर लेयोर रणथंबोर तग मिशन बीट प्लास्टिक इंदन पेदेड़तद अभियान चला कियम तोर। सोबेतोर कली कियान बूता तेने देशेम गट्टिंग आयमता। सोबेतोर कली बूता कितकेने बिड़िय बिड़िय बूता नक्काय उबय आंता। नव नेलोर देशेम तोरी नेंड तिना चुडुन नेटिन पेरकेन 8 मार्च नेटेन अंतर्राष्ट्रीय महिला दिवस माने माताल। मुत्तेनाव इम्मोत बूता आड़ मुत्तेनाव ताकोत्ता संगे कलित्ता बेच्चोर माटाकिन मम्मा मन की बात मंता माटाते अटकेन वेहतिताल। नेंडता दिनामते बाताय वेन बूता आयीर, स्किल इंडिया बूता आयीर, समूह पाड़ीस बूता कियानाद आयीर, चुडला चुडला उद्योग धंधा आयीर, मुत्ते इव सोब्बे जागानगा नक्काय मुन्ने वासी बूता कियमता। मीड बेद्वेन क्षेत्रतगा ऊड़ाट मुत्ते पांताव माटाकिन विड़सी मुन्ने वायमता। नेंड मनवा देशेम तगा संसद तिना पोइस पंचायत तगा एवना अड़के अड़के बूता क्षेत्रनगा मुत्ते नक्काय मुन्ने वासी पोर्रो एवदना बूता कियमता। सेना तगा बड़ मनवा मेयाड़क मुन्ने वासी काम कियमता, आर देशेमकिन रक्षा कियान काम बूता कियमता। अत्तलेन झंडा पंडुम नेटेन मम उड़ताल की आधुनिक फाइटर जहाज तोन बड़ा मेयाड़क तेहत्ता। देशेम तग सैनिक स्कूलक नग बड़ा मेयाड़किन एडमिशन तोन रोका किसी मत्ततान मोदोल कित्तोर। आर देशेम तग मनवा मेयाड़क सैनिक स्कूलक नग भर्ती आयमता। इलेकेन मनवा पूना स्टार्टअप तोन उड़ीत क्याचोन चुडुन वर्षा मुन्ने देशेम तग्गा हजारों पूना पूना बूता मोदोल अत्ता। अवेनग दीबे मुत्तेनाव मिंदे। चुडुन वेला मुन्नेने मुत्तेकिना पोट्टात मंजी एर मित क्याचोन छुट्टी दोरकान तान बड़ा पेरसी कित्तोर। मर आड़ मेयाड़किन ओंडोय लेकेन अधिकारी सोरेन पेंडुल मार्मिंग कियनिक उमर तोन बड़ ओंडोय लेकेन कियनिक बड़ देशेम कोशिश कियमता। सोब्बे क्षेत्रनग मुत्तेना बूता पेरसमता। मीड देशेम तग वेंडेनोन बदले मायान तान उड़म तिरबेने। अद बदले मायानद बातैतके मनवा सामाजिक अभियान सफल आयमता। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ अभियान ता सफलता तोन उड़ात नेंड देशेम तग पिकिनत संख्या पेकोरा संख्या बराबर सुधरेम अत्ता। स्कूल दायनव मेयाड़किना संख्या बड़ पेरस्ता। इदेनग मनवा बड़ जिम्मेदारी मंदना की मनवा मेयाड़क स्कूल तोन नड़मा विड़सनद अय्यो। इलेकेन स्वच्छ भारत अभियान ते बड़ देशेम तग मुत्तेकिन बैदे पेलनिक दायना बड़ बंद अत्ता। मूंड तलाक लेकोटाव समाज त बुराई तोन बंद आयमता। मूंड तलाक तोन बंद कियनिक मैदे कानून बने मत्ता। देशेम तग मूंड तलाक 80 प्रतिशत इंजे कम मत्ता। इव सोब्बे इच्चोर उच्चुर वेलते बेले बदले मायमता। इव बार बदले मायमता इतके मनवा देशेम तग इव सोब्बे बूता कियनिक मैदे मुत्ते तमा खुद मुन्ने वासी काम कियमता। नावा नेलोर देशम तोरी नाड़ 28 फरवरी दिनामते नेशनल साइंस डे मिंदे। इद्दे दिनामते रमन इफेक्ट ता खोजा कीसी मत्ता दिनाम इंजोर वेंड पुंदिताल। नन्ना सीवी रमन जीनात संगेन सोब्बे वैज्ञानिक लोर्क बड़ा नक्कय आदोरते जोहार वेहतमतन। ओर मनवा साइंटिफिक खोजाकारी हिसाब तोन नलपाड़निक तमवा नक्कय नलोड़ योगदान इत्तोर। संगतरोरी मनवा बतकाड़ते पूना पूना टेक्नोलॉजी नक्कय दीबे जागा पाड़मता। बेद तरीका नल मंता, बेद तरीकाते नल मम बूताते ततमतोम। इव सोब्बे माटाकिन मम नक्कय नल जानेम आयमतोम। मती इद बड़ निजामे की मनवा लोत्तोर पेकोरकिन अद टेक्नोलॉजी ता आधार बाता, अदेन संगता विज्ञान बाता, अदेनग मनवा दियान बेचुड़ वेंड अन्नो। इद विज्ञान दिवस नेटेन सोब्बे कुटुम तोर्क नावा निवेदन मिंदे की तमवा पेकोरकिन विज्ञान ता संगाड़क पुंदनिक जाने मायनिक चुडला चुडला बूताकिन सुरु कियान कोशिश कियाना। मनवा कोंडा नला तोपोत क्याचोन, कोंडा नजरी चचमा वाटित क्याचोन, नला तोपिता इदेन नडुम विज्ञान बेले बूता कियमता इदेन पुंदनाद। ओचोर चचमा उड़नाद, वेड़ कायनाद, अचोने अय्यो। इंजे जम्मे मीड ओन चुडला कागोज ते अदेन केत्ताबड़ पड़दितीर। इंजे ओर मोबाइल फोन चला कियमतोर, कैलकुलेटर बेले काम कियमता, रिमोट कंट्रोल बेले बूता कियमता, सेंसर इंदनद बाता, इव सोब्बे विज्ञान ता माटाकिन लोना तगा वेहती तीरे की बा। मम दिन्नाल काम ते ततनाव दिनसिकिन बतकाड़ते बेले ततमताल इदेन पेरके बाता विज्ञान मिंदे अदेन समझा किया पड़दिताल। आलेकेन मम बेचुड़ाई मनवा पेकोरकिन संगे पोर्रो मोयुल तोन उड़ताल की बा नरका ऊकास्ता संगाड़ वेहताले बेने रका रकता ऊकासी तोपिता अवेनकिन केल्लाट। इले कीसी मीड़ मीवा पेकोरकिन भौतिक विज्ञान आड़ खगोल शास्त्रता मैदे पुंदनिक तियार किया पड़दितीर। नेंड नाड़ नरगे एप्लिकेशन मिंदे, अवेन संगे मीड़ ऊकास आड़ ग्रहकिन नल्ला जाने माया पड़दितीर। नन नावा स्टार्टअप तोन बड़ केतितान की निम नीवा तरीकाते आड़ विज्ञानता संगते राष्ट्रम तोन नल्ला पाड़ान कामते जुड़े माइमु। इदे मनवा देशेम ता मैदे विज्ञान तोन पुंदनद जिम्मेदारी बड़ मंदवाले। नेंड नाड़ नन उड़मतन की स्टार्टअप इतके पूना सुरु कियान बूता दुनिया तगा नक्काय नल्ला बूता कियमता। आभासी कक्षता इद वेलाते ईसोंतदे ओंड लेब पेकोरकिन मैदे पाड़निक पड़दिताल। मम्म इदेन संगे पेकोरकिन लोना तग मंजी रसायन विज्ञान ता लेब तोन बड़ पोड़ा किया पड़दिताल। मनवा गुर्जी लोर्क आड़ पेकोरा बाबा लोर्क नन केतमतन की मीड़ सोब्बे पोड़े मायान पेकोरकिन आड़ पेकोर्क सवाल पूछा कियनिक केलाट आड़ ओरा संगे कली सवाल किना उत्तर तोन मेहकाट। नेंड नन कोरोना तोन पुंडनिक जूजनोड़ भारत तोर खोजाकारी वैज्ञानिक लोरा काम बूता तोन बड़ा नक्काय नल्ला इंजोर केतमतन। ओरा नरगे मेहनत तेने भारत तगा कोरोना ते बचे मायना वैक्सीन दवाई मत पाड़ाना नल्ला अत्ता। अदेन के मेतके दुनिया तोन नक्काय तोड़ दोरकता। विज्ञान ता मानेरा मैदे, बतकाड़ जीवना ता मैदे, इदे कोनी नक्काय नल्ला इनाम। नावा नल्लर देशेम तोरी, इत्ते बड़ा मम नरगे माटा संगाड़क वेहताल, वायान बूड़द लेंजते, पीनाकेन पंडुमक वायमता, शिवरात्रि पंडुम मिंदे, चुडुन नेटिन पेरके, मीड़ सोबेतोर ओली करसनिक तियार आयमतीर, ओली मनकिन ओंडोय कट आसी मंदना संदेश इयना पंडुम, अदेनगा मनवोर, दुसरतोर, गलती सलती, बिड़िया चुडला, सोब्बे उड़ानी माटा, पंद माटा, जुई दांता। अदेंके केतितोर, होली ता रंग ते बड़ दीबे रंग, होली ता मया ता मंता। होली पंडुम ते गुजिया मिठाई ता संगे संगे मनवा संगे मंदनाद रिश्ता बड़ मजबूत कियानाद आड़ अव रिश्ता किन सिरोप अपुना लोना तोरा संगे नैयो सोब्बे तोरा संगे जुड़े मासी नल्ला मंदनाद। इदेन सोब्बेड़काय नल्लोड़ तरीका तोन बड़ मीकिंग एजा तासनाद। अद तरीका बात इतके नाटे नग पुटी कियान जाकी ता संगे पंडुम माने मायनाद। मीड़ पंडुम ते मनवा नाटे नग पुटनाव जाकी किन असनाद बाड़ित के मीवा बोकते बोकते मंदनोड़ बतकाड़ नेल्ला अय्यीर इंजोर। मनवा देशेम बेचोर नेल्ला कोरोना ते जुई कियनिक सफल आयमता, मुन्ने पेरसमता, अदेन के पंडुम नग बड़ नक्काय वेड़का पेरसमता। इदे वेड़काते मनकिन पंडुम किन माने मायनाद, संगेन जागरताते बड़ मंदनाद, नन मीड़ उमके तोर वायना पंडुम किनाव नरगे शुभकामना इयमतान। नन मीड़ सोबे तोरा माटा किन मीवा चिट्टीनाद, मीवा संदेशी लोतनाद, अर उड़सोर मंतान। नरगे नरगे धन्य।